मिल गए तुम हाँ। कब के बछड़े कब मिले? कब मिलाए भगवान? कृपा भई सेवालाल की तो मिल गए तुम हाँ। वा, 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 वा। खरी काई? हो नी। आज एक एक येवनी कोटी कोटी फेरा फरताणी आज मनक्यार जीवनेम आये छा। वा रे भाई, वा, वा, वा। करताणी ए बापूर तेरवीर निमतेती सेर आपण भेटागाठी वेगी। भेटीगाठी वेगी। हाव। सेर पाव दर्शन वेगो। वा रे भाई, वा, वा, वा। ए बापूर उपकार छ। हा। सेवालाल महाराजेर उपकार छ। अरे, छ, छ, छ। संत के है। काई? दरिया दूषण दास में, नहीं राम में दोष। जग चले एक पावंडो तो हरी चाले 100 कोस। बाप रे। भगवाने कन हा, हा। दोष छेनी। छेनी, छेनी। दोषेगार आपण छा। हा। अरे एकच भगवान छ, एक देही भिन्न दाविल्या कळा, नाचवी पुतळा तो सूत्रधारी। शाबास। आत्मा केरी अलग छ काई? छेनी महाराज। सेर ओवीर माई ज्ञानेश्वर महाराज को, ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या, जे जे वेदे आत्मरूपा, देवा तूच गणेशु। सकलात्मती प्रकाशु। अजी आत्मा तमारो केरलो केरू छ, कोरी कोरी छ आत्मा? छेनी। हा? छेई चा, छेई चा। आत्मा आत्मा भेद छ काई? छे महाराज। अरे बी एकच छ। हाओ। हम हमारी फांदी केरे जाऊ कस हमारी फांदी। पण बुड सेरो एकच बापू। एक छ, एक छ। कोनी काई? हा बर। हमेन वरो महत्वच कळो कोनी। हो। तारो मारो तारी मारी कर करन ताणी हम से बाजाबाजी कररे छा। हा। करन केर छ। काई रा? ए भायारी बोलवानी सांभाळो रे नायका, बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। भायारी बोलवानी सांभाळो रे नायका, बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका, बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। भायारी बोलवानी सांभाळो रे नायका, बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। गली मा कलो मत जाए मारो नायका। बाबा। गली मा कलो मत जाए मारो नायका। बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका, बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। हो, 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 हो। हॅलो। संत के, कलियुगाचा उलटा फेरा, कलर कसा फिरला। हा, हा। मानिना रे लेक बापाचा, धर्म बुडाला। शाबास। कुणसो धर्म छ हमार कन? कुणसोच महाराज? गोविंद महाराज। हा, हमार हरिभक्त पारायण गोविंद महाराज, हमार माऊली सामती, हमार भजनी मंडळीन 21 रुपया प्रस्ताव, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। चालू विषय सुरुवात। सुरुवात, सुरुवात। अरे बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। भायारी बोलवानी सांभाळो रे नायका। ए भायारी बोलवानी सांभाळो रे नायका। बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। बारी विये मारो नायका। वा, वा, वा। मायेना बेटा बारी विये मारो नायका। बापूरी बोलवानी सांभाळो रे नायका। भायारी बोलवानी सांभाळो रे नायका। हो, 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 हो। मायेन बेटा भारी हे। हाओ। 300, 350 वर्षेर आंग केन चलेगो बापू। सेवा भाया वाणी केगो। आंगेर भविष्य। हमेन कत मेल दिने जको करो कोनी। हाओ। वस्तु लाभरी कोनी घरे मायरी। कोनी लाभरी। धुंडधुंडन परेशान वेरे छा। हाव, हाव। खरोखर? वा रे वा। सेवा भायार पोतीर माई देखो। देख, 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 देख। गणपती नमन छ। जरूर। पोती केरी के कोई वाचे छ कोई? एरा भ्या तू वाचे पोती पपरो भ्या, कोई भ्या। गणपती छ क छेनी पोतीर माई? छ। जे जे संत वेगे छ, हाव। से संते पुरावा ले मेले छ। वा रे भाई, वा, वा, वा। पोती माई का छ? हमने ना, अरे हिंदू धर्मेमा आपण जन्म लिदे छा। लिदे, लिदे। हा? हाव। आपणो धर्म छ काई? सबका मालिक एक है। अच्छा। भगवान एकच छ। हाव। दीपकाच्या अंगी नाही दुजोभाव, चोर आणि शाहू सारखे समान। हाव रे। पाणी जर पडो, हा, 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 हा। टेकडा पण लवणे पडच काही कमी जास्त? पडेनी। जत पडेर छ, हाव। वत सारखो पडच। पण हमार, हाव। हमार दोषी पडो जायनी। जारो कोनी हमारो। संते कन दोष छेनी। छेनी महाराज। शाळा माई केरी तू ये जातीरो छी, तू आजो मत। केनी। हमार गोरमाटीरी शाळा रायसी। हा। ई मंडप केरो लायतो? हा? डेरो छ काई? हाव। अभी श्यामराव जगा राठोड यांना दिनांक लक मेले। का गोरमाटी, गोरमाटी लकेरी ती नी होत? हा? हाव रे, हाव। ये कोरी केरे भाषा काची? काई वात छ बा? अरे आपणे देशेम सेज वाते फिकरीच काई? कोनी। बाहेर देशेत लारे कोनी तम काई? बाहेर देशे घेवाण देवाणे शिवाय। हाव। आई जग चालेनी जग। चाले। बाबूरी बोलवाणी सांभाळो रे नायका, मायारी बोलवाणी सांभाळो रे नायका। बाबूरी बोलवाणी सांभाळो रे नायका, मायारी बोलवाणी सांभाळो रे नायका। रंगेरी देवानी घर आये मारो नायका। रंगे रंगेरी देवानी घर आये मारो नायका। बापू को। काई को? रंगे रंगे बेमारी आये। हाव रे, हाव, हाव। कोरोना रे माई। हाव की नी? याडी कन बेटी कोनी। हाव, दर्शको मिस कॉल वेतो तो ऊ। तो जन्म दिनो तोनी बाप। हाव रे। बापे कन को कोनी। कोनी को बाप कन। अरे जाते सारू, औलादे सारू तो स्वतः देखो नी। हा, हा। जातीसाठी खावे माती के। हाव रे, हाव। पण तमार औलाद तमारे सारू कोनी आई। कोनी। मरगे लोक ओडी फूक दिने। हो। कोई कन गे कोनी। कोनी गे भडा। गे काई? कोनी रे, कोनी, कोनी। जरा संत के, जन हे सुखाचे, हो। दिल्या घेतल्याचे, वा। अंतकाळीचे नाही कोणी। कोनी, कोनी। झाल्या हीन शक्ती, हो। नाक डोळे गळती, सोडून्या पळती बायका पोर। पोरे। बायको म्हणे मथारड्या मरेल तरी बरं, हो। नासले घर तुंगोनिया। या। तुका म्हणे माझे नव्हते कोणी, हो। एका सोहम चक्र वाचूनी। वा रे भाई, वा, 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 वा। एके भगवाने शिवाय कोई छेनी भडा। कोई छेनी जना गोविंद महाराज को। हाव। नामसंकीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। न लागती संन्यासन जावे वनांतरा। हा। सुखी येतो घरा नारायणा। राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा। वा, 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 वा। मंत्र जपावा सर्व काळ। शाबास। यावी नामी असता साधन। हो। वात असे आन विठोबाची। अरे वा। तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे घेतो। असं नाम लेर्स। हो। केरो नाम लेर्स? नाम लेर्स, केरो लेर्स? राम राम तो सब भजे ठग ठाकोर और चोर। हो। जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तर गए, वो नाम कूचा और। हो। पेन नाही, शाई नाही, अक्षर कोरे। देख। म्हणे रामदास स्वामी ओळख करून घ्या रे। वन कलागो आकडाई छेचा। हो। शाई लागेनी, पेनही लागेनी, कागद बी लागे। लागेनी के लागो। बस वसो नाम ल। ल। ये माई बी भेद छ काई? छेनी। संत के, आपली आपण करा सोडवण। हो। तोडावे बंधन संसार वेगे। वा, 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 वा। संसारे माईती बंधन। हो। काई छ? काई महाराज? ये बंधने पाळा। सेवाभाया मेले रे तो। हो। मेले देवरच। अरे भगवान। हो। साती भवानी। वा रे भाई, वा, वा। नेमेरी गोळी दिनी, नेमेरी। वा, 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 वा। डॉक्टर कन जाव तमने जर रोग हटारी वे। हाव। तो सकाळ संध्याकाळ गोळी दच। दच। ये टाइमेर गलकच। हावनी। क्यों भगवानेर? हो। भीमा नायक तप किदो सेवालाल महाराजेन जप लाय सारू। वा, वा। जन्मेल लाय सारू। हो। जंगलेर माई नेमेरो जप किदो। अरे भाई वा। स्वतः ठाईच बसूनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा। वा, वा। जागे पर बेठो। हो। अन जागे ध्यान दिनो ध्यान। गुरुकुले मागो कोनी काई रे, अडाणी गोविंदा तू। बाबा। शाळा माई गो कोनी काई रे, अडाणी रे गोकुळ। शाळा माई गो कोनी काई रे, अडाणी रे गोकुळ। शाळा माई गो कोनी काई रे, ए अडाणी रे गोकुळ। छोरा भेसी चरायेन लागो रे। वा, वा, वा। अडाणी गोविंदा तू। आहा। छोरा छेळी चरायेन लागो रे। वा, वा, वा। अडाणी गोविंदा तू। ए, शाळा माई गो कोनी काई रे, अडाणी रे गोकुळ। शाळा माई गो कोनी काई रे। ए वा भाई, वा भाई, वा भाई। अडाणी रे गोकुळ। हो, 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 हो। ए भजनेर माध्यमताणी हमार साहेबराव बाबा राठोड, या हमार भाऊ सामती 21 रुपया पारसावतो, धन्यवाद। वनिताबाई छे? शांताबाई बाबूराव महाराज, या हमारे महाराजेर ताई सामती सुद्धा 21 रुपया पारसावतो, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। सुरुवात। काई को भजन? काई? जामाई गो कोनी काई रे। अडाणी रे तू, जामाई गो कोनी काई रे। आहा। अडाणी रे तू। वा, वा, वा। याडी कथा सारी तोन कळेनी रे। लगे, लगे, लगे रे। अडाणी रे दो तू। वा, वा। याडी कथा सारी पाडी कळेनी रे। अडाणी गोविंदा तू। ताळी भोगारेला चालो रे। वा, वा, वा। अडाणी गोविंदा तू। वा, वा। दिली थोडा जना भोगारेला चालो रे। अडाणी गोविंदा तू। हो, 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 हो। साहेबराव गोविंद चव्हाण, हमार भाई सामती, रियाळो काठोडा तांडा, इंदु सामती 101 रुपया पारसावतो। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराजेर आशीर्वाद। वा, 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 आणि माय शक्तीर आशीर्वाद। शाबास। हा, ए तांडेर उपसरपंच छ। अरे भाई, वा, वा। उपसरपंच सामती, हो, हमार भजनी मंडळीन 101 रुपया पारसावतो। अरे भाई, वा, वा, वा। करण केर छ। काई देखेर काम छ, तारो भाई सरपंच के। शिक्षण एक वाघिणीचे दूध आहे. जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कोनी काई? हाव रे भडा। शाळा शिकेन हमार गोरमाटीर शाळा कतरी की छ। अब एक वसंतराव नाईक आये जना ती केनी केनी मळी संस्था। हा, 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 हा। कोनी काई? हो। कुळ कायदो काढो। हो। जना कशी तरी खेदारी मळी। मळी, मळी, मळी। नाही तर हमार बापदादा मजुरी कर कर ताणी मळगे महाराज। हाव रे, हाव। साल बाई घाल घालन ताणी। हो। हमार समाजे बानो कतच छ। हा। जिमेर तीम जारोच। देख भडा। संस्कृती आंगाड्यार जर जतन करिया, हा, तो जतन वेनी। जर शिकवाडी देरेचा। हाव। सीख देती सीखाला, सिमुड माझ्याच नाकाला। हाव। हम देरेचा सीख, हो, हो, हो। हम वागरेचा की मांगरेचा भीक। हाव। सेवा भाया वेतो। हो। सेवा भाया दया मयार। वा, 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 वा। पशु प्राणी पर दया कीदो। दया कीदो हो। आपण कतरीक दया छ सेवा भायार, कतराक वाणी सांभळरेचा। कतराक प्राणीर आपण दया करेचा। हाव। सेवा भाया मोरेर जीव बचायो कोनी काई? बचायो। गोरमाटीन कला, ए गोरमाटी। हा, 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 हा। जाव कला गोडी नुणेती खोडी दी बाटी खाओ। एवढी कोनी आहे केला मोर? मारे कन मोर आये कोनी। हा, वा। मोरेर जीव बचालो सेवा भाया। वा, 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 वा। हम कतराक बचारेचा। बाप। हम हत्या कतरी करेचा। सेवा भाया खादो। हाव। हमने तो 800 रुपया किलो डळी कोनी पुरी। 800 कसं जाव हा? कुस सेवा भाया बनवाच। वो ते लोक कत पुरा। वो तो को, औरत को बाजार भेजना नहीं। हाव। हा? जिथे औरत की मर वो गम की बानी रखना। हाव। जिथे मरद की औरत लेना नहीं को। बोले वचन अमर होएगा। हाव, हाव। कलयुग में सतयुग बरसाऊंगा। हाव रे, हाव। वरी काय? वा। बोले वचन पूरे होगा। देख। पण हमार वाणी, हा, हा। हम एक ही ध्यान में छेनी। जी महाराज। इधर भी नहीं, उधर भी नहीं। बीच में। बीच में बंद है। अधर। कोनी काई बाबू? हाव, हाव। चिमणी सीख देन की। देख र। वांदरेन केलागो, ए वांदर भिया। हो। उन्हाळो, पावसाळो, हिवाळो केलागो। हाव नी। पाणी माई केलागो कुडकुड करेची। थंडी माई बी केलागो सेम कुडकुड करेची। तोन घर बांधतो आयेनी काई केला? तोन केलागो घर बांधतू आयेनी काई? हाव। आपण आपण केलागो घर बांध लेणू। हाव नी भा। अब चिमणी बिचारी आचो केन की। आचो की बिचारी। अरे केलागो एवढी ओवढी कुदू करेची, काहीतरी आपण जीवनेर केलागो सारे सारू अन्न, वस्त्र आणि निवारा हे तीन वस्तू गरज रच केलागो। तू काहीतरी करलं नी केलागो। हाव, हाव। अबेन चिमणीरो परिणाम ये पर काहीच कोनी पडो। हाव। माटी रिशेती गो। विचार कीदो कोनी। हाव। पडो पुतो गो गो, खोपा तोड नाको, पाणी फेक दिनो। फेक दिनो। बंदर को सीख दिया, बोले अपना डेरा पानी में पानी में गया। बाबू, केनी केर काम छेनी? हो। केनी केन गे? म आज घरती निकळो हो। हा, हा, हा। गोविंद, हा? नानक्या सो छोरार। काई को? अब छोरा संडास कररो। देख। उन केलाग बेटा। हो। लोक संडास करेच के लागो, आंगत सरकच। हाव। तू संडास कररो छी न होटो का सरकरो? सरकरो छी केलाग बेटा। अब होटो सरको जको सरको। हाव। हाते माई ले मेलो काडी। देख। अन काडीती ऊन लागो खोतरे। बाप रे। बेटा। हा? अरे तू असो काई कररो छी? काई वात छ केलागो? संडास लोक आंग करच, आंग जावच। हाव। लार ढगली मेलच, आंग जावच। हाव नी। तू ढगली आंग मेलरो छी अन होटो आरो छी न काडीती काहनु काम कररो छी? काई वात छ केलागो? ए महाराज केलागो। हाव। म लगाडन खाई। हाव। तोर काई गरज? काई लेणो देणो छ? लगाडन खावाळा से एकेच बापू। हाव। खरं तानी? हा, हा। या माई गोगोनी काई रे? अडाणी रे गो तू, या माई गोगोनी काई रे? ए अडाणी रे गो तू। लोक दिल्लीती गालीन चाले रे। वा, वा, वा। अडाणी गोविंदा तू। लोक गालीती दिल्लीन चाले रे। अडाणी गोविंदा तू। वा भाई, वा भाई। हो, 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 हो। जते लोक गुरुकुलेम जावानी। हाव। संतांच्या संगती मिळो मार्ग गती. आकळावा श्रीपती येणे पंथे. मनेन जर मार्ग लगायरी हे। हाव रे, हाव। वळण आचे जर लगायरी हे, तो गुरुर चरणेम जाणू लागच। जरूर, जरूर। संत हेची भूमीवर, वा, वा, वा। चालते बोलते ईश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे। हाव रे। ए अवगुणे माईती जर भार काढतोय, खिचडे माईती जर भार खिचन काढतोय, तो ऊच सद्गुरु। हाव। पण लोभी गुरु लालची चेला, दोनों नरक में ठेला। देख, देख। गुरु एकेच, गुरु गुरु कवडी के 50। हा। आप तरने की आस नहीं तो शिष्या तरने की आस। काई आस? स्वतःच बणे कोनी। हाव। जग हमेती बणेनी, हमेती। बणेनी। करतानी, हा, हा। आपण स्वतः बणा, स्वतः बण। करतानी, हा, हा। साधू संत ऋषी मुनी काई करगे? जपी तपी, हो, स्वतः जीवनेर उद्धार करगे, उद्धार। आजो भी मारो नंदलाल हमारो, तुझी प्रतिपाल। ए आजो गोरू रो भगवान हमारो, तुझे प्रतिपाल। आजो गोरू रो हीरालाल हमारो, तुझी रे प्रतिपाल। वा, वा, वा। आजो गोरू रो सेवालाल हमारो, तुझी रे प्रतिपाल। ए आजो भी मारो नंदलाल हमारो, तुझे रे प्रतिपाल। हा, हा। आजो भी मारो नंदलाल हमारो, तुझे रे प्रतिपाल। केनी राजा केनी पंडिता। वा भाई बोला। वा, वा। छेनी ज्ञानी हम छेनी गुणवंत। वा, वा। छेनी राजा छेनी पंडित। बोल, बोला। छेनी ज्ञानी हम छेनी गुणवंत। आहा। कृपा करेस बाबालाल हमारो। हो, हो। आजो भी मारो नंदलाल हमारो, तुझे प्रतिपाल। ए गोर तार छेनी राजदारी। बोल, बोला। छेनी राजदारी, छेनी वतनदारी। वा, वा, वा। कृपा करेस बाबालाल हमारो। विश्वास वेगो। विश्वास वेगो प्रभु कथा लमगो। धावा करा बाबालाल हमारो। हो, हो, हो। संत। वा, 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 वा। भगवान एक छ। जरूर छ। पण भगवानेर अवतार अनेक छ। हा, वडा। जत जत जब जब होय धर्म की हानी, अवतार लेती माँ उमा भवानी। सगुण साकार स्वरूप भगवान अवतार लच। जरूर लच भडा। कोनी काई? हाव रे, हाव। जो निराकार छ, हाव, वो आकारेम आवच जना धर्मेन ग्लानी आव जाव जना। हावनी। यदा यदा धर्मस्य ग्लानि भवति भारत, तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। शाबास। जना जना क लागू धर्मेन ग्लानी आवच। जना जना। हरेक कुळीर माई म जन्म लूचू, म जन्म। भगवान एकलोच। हाव। हा? हा, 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 हा। एकच छ। स्त्री आणि पुरुष दीच छ। दीच छ भडा। जोडच छ मारा। हावनी। खरो आणि खोटो। हा। आचो आणि बला। बला। कोनी काई? हावनी। याडी आणि बाप। देख। हमनेन याडी बापच कळरे कोनी। हमनेन जन्म देवाळ याडी बाप कोनी कळरे। देख। सेवा भाया तो उपरच रेगो हो। हा, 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 हा। याडी बाप कोटाम छ। हम सलापेम कूलर फॅन। हम सलापेम कूलर फॅनेम छा। अशी ती सेवा भाया थोडी पावच। हमार याडी बाप, हा, वो वृद्ध आश्रमेम रमरेच, वो तो खारेच। देख, देख, देख। कतराक याडी बाप देखो बेटी जमाईर घर खारेच। खूप जागेप छ महाराज। हम ज्ञान देरेच, हमनेन हमार याडी बाप कोनी कळरे। हाव। काई करो तो भजन बोला। करण भजन को। काई को? घरेम बेठे माता पिता होता। घरेम घरे। घरेम सुते माता पिता होता। घरेम घरे। तीरथ धामेना। भुके याडी बाप सुते घरेमा। ज्ञान देरे जगेला गीता होता। बेटे माता पिता होता। आम्ही जातो तीर्थयात्रेला। हाव रे, हाव। उपाशी लढतेत आई वडील उशाला। काई करो तो तीर्थेन काशीन जान पोरा दे। याडी बाप रोरे ये घर। याडी बाप घर भुकेती छ। देव तोन वत हात फेरीन आजो तार याडी बापेन तू रवाडा ने चला। घर समाळ रे, ढोर समाळ रे, काई तुम परेशानी छन, तम दोई जणा दे तीर्थेन जाओ छो। कोनी काई? हाव, तमने देव तरी आय दच काई मत एंडो। देव कन आय दे नकामो छेनी। तम होटो जाओ गज होटो जाओ, घर तमार देव छ। श्रावण बाळ आई बापेर सेवा कीदो। वा, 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 वा। ओरा जगेम नाम छ। नाम अमर छ। गणपती बी सेवा कीदो। हो। मानेर मानकरी बणो हो। बणगो। सेवालाल महाराज बी शंकरेरो अवतार छ। छ, छ, छ। गोरमाटीरो छ काई शंकर? छेनी। हा? छेनी। ब्रह्मा विष्णु महेश। हाव। तिन्ही देव। हाव, छेनी किया तो जमेवाळो छेनी महाराज। अर केरो छु, शंकरजीरो अवतार छ नी। हावनी। दत्त गवळी घर जन्म लीधो। लीधो, लीधो। कारण काई कतो भजन। काई रा? घरेम बेटे माता पिता होता। घरेम सुते माता पिता होता। लाख मोलेरो बाप तारो। तारे सारू कष्ट भोगरो। ओरे चरणे पाव मेला माता होता। घरेम सुते माता पिता होता। लाख मोलेरो बाप तोन खांदेप लीधो, गली गलीन फेरो, आंगळी पकडन चलायो हो। तोन चुई चुई वाजेवाळ बूट दरायवाळो बाप। कपडा फाटे कोनी, कपडा दरायवाळो। नवे दराय बाप, फाटे पेरेवाळो हो बाप छ। ई बाप चलेगो रे। लाड पुरायवाळो बाप छ। जते लगू याडी बाप रच वत लगू आपणेन किंमत कळेनी। कळेनी, कळेनी महाराज। जना बाप याडी चले जावच, जना आमेन किंमत कळच। कुणसी वस्तू रच, घरेन कलप लगान जाणू लागच। कलप लगान जाणू लागच। जना जते लगू हमारी याडी बाप घर छ, वत लगू दरवाजान कलप लगायेर गरज छेनी कोई। काई मा, काई सामान जाय करन कोनी काई? जायवाळो छेनी। नऊ मिला याडी पेटे मुगाई। नव नाडीरो दूध पराई। बोल, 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 बोल। गुए मुतेर दार धोई फलोता होता। बेटे। गोविंद, कतरीक वेळा हांगो तू बच पडे। काई मेळ छेनी महाराज। तार फलोत्या याडी कतरीक वेळा धोई, तार सारू किसळ कोनी कीदी। कोनी कीदी भिनी। जना वय वर्ध वे जावच याडी बापेर। हो। जना हा। जना तरी संभाळणी उंदू ना। डोकरा करा जावच कची। हो। सारी घरेरो खराबो कर राखो। सारी घर गुता गुतान, गुता गुतान मररो। शेजारी पाजारी बुडे बुडे चले गच, मार डोकरा का जारो कोनी। हाव, येरो करा तिकीट निकळे केरेचा। कोनी काई, टाइम काई? हा, वेगो नी बापू, आवगो नी। हे आणू लागो रे। वा, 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 वा। हजारी तोन आणू लागो। हा, तोन आणू लागो रे बा, ला, ला, ए बोला। अन वाजा, वाजा रे। बोल, बोल। वसाती मा वाजा, वाजा। फेरी महाराजो। ए छोरा, वा, वा। समाज मा फेरी महाराज। नगारी मा फेरी महाराज, बोले, रे बोला। सुखे सुखे रिया। अरे! गुरुरी खबर लेला। गुरुरी खबर लेला, सेवा लाला बोला। आगा मारू तू। अरे भाई, वाह। हागे बसाई वेजरे पाओ। आऊ, आऊ के गोरा सेवा। माझा तारे वाटो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय नाईक साहेब।